ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखः प्रचोदयात्। अथ श्रीसुब्रह्मण्य मङ्गलाष्टकम्। शिवयोस्तनुजायास्तु श्रितमन्दारशाकिने शिखिवर्यातुरङ्गाय सुब्रह्मण्याय मङ्गलम्। भक्ताभीष्टप्रदायास्तु भवरोगविनाशिने राजराजादिवन्द्याय रणधीराय मङ्गलम्। शूरपद्मादिदैत्येय तमिस्रकुलभानवे तारकासुरकालाय बालकायास्तु मङ्गलम्। वल्लीवदनराजीव मधुपाय महात्मने उल्लसन्मणिकोठीर भासुरायास्तु मङ्गलम्। कन्दर्पकोटिलावण्य निधये कामदायिने कुलिशायुधहस्ताय कुमारायास्तु मङ्गलम्। मुक्ताहारलसत्कुण्ड राजये मुक्तिदायिने देवसेनासमेताय दैवातायास्तु मङ्गलम्। कनकाम्बरसंक्षोभी कटये कलिहारिणे कमलापतिवन्द्याय कार्तिकेयाय मङ्गलम्। शरकाननजाताय शूराय शुभदायिने शीतभानुसमास्याय शरणायास्तु मङ्गलम्। मङ्गलाष्टकमेतन्ये महासेनस्य मानवाः पठन्ति प्रत्यहं भक्त्या प्राप्नुयुस्ते परां श्रियम्। नित्योत्सवोद्भवत्येषां नित्यश्रीर्नित्यमङ्गलम्। येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं गुहः राजाधिराजवेशाय राजत्कोमलपानये राजीवचारुनेत्राय सुब्रह्मण्याय मङ्गलम्। इति श्रीसुब्रह्मण्यमङ्गलाष्टकम्।